व्यवस्था कराओ तली हां रिमझिमो होशियार ही हां पहले पैसा नगदी ले तो ओकर किताब लिखाइल बा ओकर इतिहास बनी मोबाइल के जमाने में डायरी रहता नाम पर सेव हो जाई कजी थल 1,500 बाकी 12 बाकी ब्यास जितने पुरान भइल जत लीलगणास भइल जत एकदम अभी बहुत पीछा बड़ा कुंवर जी के गीत गावत रहे आई कतना बड़ बेवकूफ वो कवि बा जो लिखले बा कि शिव सती खेले फाग अपना माई बाबू के रंग खेले के गीत गावल जाला बताई वो दुनिया के बाबू जिन माई होई वो लोग कोने कोने रंग लगावता ये कवि देखत ले ब्यास लोग ना कवि के नोटपट धल दिया कैसन बा तारा खुद कवि हवो मर्द कवि हवो कि कोबा हवो वो भी हो रे नचनिया के माने पतली कमर लंबी बाह नचनिया सोभेला लो देह दशा से एगो ई लेल बड़े ओकरा होइए नहीं क्या करबो तू बमछी ना मोफलर लपेट के उनी आला नहीं है किताबला पे गुदगुर लागी वही पर ना सुई दुए बोले जाके वही पर हवा बन लगी है कलबू तू वही पर हवा बंद ले बिया हां बाबरे बिना कहलो हेलो हेलो अब चली तनी गीत संगीत में चल जाऊं हां तू मूड़न में आइल बा हां होली मिलन समारोह में नहीं खो हां अल्लाह गाओ तर की वो हमला ना गावे ना बाज मुरलिया वाला ये बाबा बाजे मुरलिया हमारा फगुआ से ढेर हाथ चढ़ कर ना वो भी हो कहवा तो ने हम गाए नया नया गाए सोहर मंगल बाइल में तनी भर सोहर मंगल एक आध को लयदारी फगुआ मन करी तो गाई हो हमरे मन करी तब गाए फगुआ हां गलती ना गोइबो कर तो नया चीज का है तो 1 महीना के प्रोग्राम बिना जमा लगा तर बे मतलब कहे लइकोनो ओइसन रखले बा हां अब बताई ब्यास ब्यास के बोलते तंगा में जना कहत रहे कि भीख मांगत में घिसनी काटत काटत हां चुतर में ठेला पगत ओइसन लबज कहे कहीं बन जाई इनका माने चाचा के उम्र के हम बानी लइकन से कहत रोकने के बाबा के उम्र के माने हां पगलाइल बड़ल माने बैठ के भीख मांगला से में ठेला पड़ जाई हां वो लइको से पूछो हां पूछो लगो तर बोले मन पर कौन बात है सावरिया दरना हा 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 बबुआ कमूड़न में आइल बानी एगो और क्यों करवा में हां बबू नहीं कही तो हम कृष्ण जी का जन्म थोड़ा सा झलक दिखाए तनी तू तनी भर सुभद्रा जी का जन्म गा दिया हो जाए काम आई हमरा उम्मीद का टॉप देगा यो देबो कहते ओ समय के बात बा कंस के अत्याचार इतना बढ़ गए धरती के रूप गाय के बना ले हां देवता लोग अपन अपन समस्या सब लेके आ जात आवे काहे कवि के भाव हां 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 कि भोल में भवंडल अरे भइल बा भवंडल सारा रे भूमंडल अरे सारा रे भूमंडल में ए दादा भइल बा भवंडल सारा रे भूमंडल भइल बा भवंडल सारा रे भूमंडल में दुष्ट में विचारी त पाप कैलस भारी त दुष्ट में विचारी त पाप कैलस भारी सूर्य पितामह तब अत्याचारी दुष्ट में विचारी पापी अत्याचारी सुनिए पितामह तो पाप कैलस भारी त साधु लोग भागवत ले लेके कमंडल सारा रे भूमंडल ए दादा भइल बा भवंडल सारा रे भूमंडल भवंडल सारा रे
हे पितामह अतना गजन को दले बा उ देवता लोग के दानव लोग के केहू के कुछ बुझते नहीं ना अपने के भगवान जानत हवे हमनियो के कष्ट देत हवे कौन उपाय करी तो हाथ जोड़ी पूजी ले चरणमई अमानी जयती अमानी जयती मानी जयती हमन के सहारा वाले नाथी मानी जयती हमन के सहारा वाले नाथी वैसे होई हम पापी के मरणमई नाथी वैसे होई हम पापी के मरणमई नाथी पूरा पापी मन के यार मनमई पूरा पापी मन के यार मनमई नाथी आकाशवाणी भल के हे देवताओं समय आने पर मैं स्वयं वसुदेव देवकी के पुत्र के रूप में अवतार लूंगा और तुम्हारे कष्ट का निवारण करूंगा यानी वसुदेव जी का ब्याह देवकी से हो गई रहे कंस सारथी के हटा के खतना मानत रहे अपना चचेरी मोहिन के अपना से लेके जाते करो तब ले आनी झोंकी नियर भइल मौसम लागल घाटा गरजे आकाशवाणी होता सावधान कंस जिस बहन को इतने दुलार प्यार के साथ स्वयं सारथी बन के अपने बहनोई के साथ में लेके जा रहे हो इसी तेरी बहन का आठवां लाल तेरा काल होगा काल होगा काल होगा बहन का आठवां लाल काल होगा तो अभी गर्दन उतार देता हूँ तलवार खींचले बा झोटा धोइले बा तले वसुदेव जी हाथ जोड़ देले कहले की कौन हम सत्यवादी हई कौन तार पहिल का पाहुन हम नहीं बनल तारा 17 गो बहन के बियाह भइल बा ई 17वां विवाह होता सत्य बोली ले हो हम तरह से वादा करतानी वचन देतानी कि जौन भी लइका होता लेके पहुंचा जाए ठीक है जाओ ठीक है गोइलो समय आइते एगो लइका भइले कीर्तिमान वसुदेव जी गोद में लेके आ कंस को लगाइल बड़े कबो कबो चुतियो निमन काम को देले बाबा कंस देखलस तो ओही बरा नाम मरलो ले जाओ आकाशवाणी के अनुसार 8वां लाल काल होगा ये पहला है ले जाओ तले नारद बाबा बीड़ा बजाओ तो तब ले नारद बाबा आ गए देखले जब कौन सा सिर का झुका देखी का कौन सिर का झुका देखी कौन सा सिर का झुका पुराण की बात अरविंद गीत में गा गई पुराण की बात अरविंद गीत में गा गई नारायण नारायण बाबा गोल लगनी हो जय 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 हो कंस अतना बड़ बेवकूफ हमारा उम्मीद ना रो लेकवा के भेज देला कहले कि हां पहला लेकर ला नामवा बता दिया ब्रजेश सिंह जी पुरस्कार हमरा के दिले बने बहुत बहुत भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे 200 रुपया पुरस्कार दिल बने हार्दिक प्रणाम करते हैं कहले कि भेजा दे रहल कवा के तो 8 गो फूल के माला गुथले केहू को त गोल वृत्त बना देले 8 गो लकीर खींच देले कहले हे जैसे गिना तो कौन 8वां हो 1 2 3 4 5 6 7 8 ये है ये कहले कि हे जैसे गिना 1 2 3 4 5 6 7 8 बाबा इधर हई पड़ता बोले तो तेरा बेवकूफ बुझाइल है ना 8 के 8वां हमें उनका तो रहेगी जल्दी जल्दी पाप कर कि भगवान का अवतार जल्दी हो फिल्मी लय है कि बहुत प्यारी करते हैं तुमको सनम कसम चाहे ले लो कसम चाहे ले लो खुदा की कसम कि नारद जी कहता कि कतना ले कोई कौन से तहरा से हम कतना ले कोई कौन से तहरा से हम
तहरा खाती सम बने बराबर बराबर आठू लइका बाण सम आठू लइका बाण सम तहरा खाती सम त कतना ले कहीं कौन से तहरा से हम कतना ले कहीं कौन से तहरा से हम मनवा में सोचा विचार पानी बतिया पागल जैसे भइल बाटे काहे तोहरो बतिया धीरे धीरे बढ़ जाई धीरे धीरे बढ़ जाई तोहरो सीतम माने दुख धीरे धीरे बढ़ जाई तोहरो सीतम कतना ले कोई कौन से तहरा से हम कतना ले कोई कौन से तहरा से हम दूध भेजवा के आ बसदेव देवकी के बोला के पहला लड़का के मार देले बा आ जेल में बंद कर देखी विनाश काले विपरीत बुद्धि हो जाला खाली बहनिए के बोला के जेल में बंद कर दी ये खाली पाहुने के बोला के जेल में बंद कर दी ना एक लगे होई तो खरागी ना आग लागी बनो करता तो अलग अलग ना एक ही जेल साथ है फिर लड़का भइले से एगो दूगो तीनगो चारगो पांचगो छगो सतवा के बेर स्वयं शेषनाग जेकर नाम बलराम जी परिवार में चला गर्भ में बाड़े हाला करा दिल की गर्भपात हो गइल बा जगदम्बा जी दुर्गा माई स्वयं गर्भ ले जाके गोकुल में स्थापित कर दे अब आठवा में भगवान अवतार बाकी बड़ी पहरादारी बढ़ा दिल बा गर्भ से प्रकाश निकलत माई पकीजा फिल्म के धुन हमें कि खड़े रहियो ओ बाकी यार हो खड़े रहियो देव की मने मने देव की मने मने देव की मने मने करली विचार हो देव की मने मने देव की मने मने करली विचार हो देव की मने कैसन भगिया लिखाई अरे हम कैसन भगिया लिखाई हमार हो देव की मने मने देव की मने मने करली विचार हो देव की मने मने वसुदेव जी से कहली पुत्र के शोक में बड़ी रे दुख सहली ओही के गोवले ओही के गोवले ओही के गोवले अभियंता लदार हो तो की मन रोवा तारी सुस्को तारी सात सात बार गर्भवती भइल आठवा बार भइल बा हेने अरे हेने आइबू तो रोवा जन ना तार दुख हम बुझत ना हां कहे कि एक दिन जेलवे में अरे वही है तरनहा चिंता तू बेकार देव की दुख हमरो बात के बा कि अठवा में प्रभु जी आए आकाशवाणी झूठ ना हो एक दिन जेल में मैं आई है तरनहार तो चिंता तू बेकार करे झूठ भरा दारुआ
पूरा होई है चाह झूठे भरत अरुआ एक दिन पूरा होई चाह का है हर जी फेरी है नीला अपने आप लोकीरा तनी मनवा मैं करो न विचार तनी मनवा मैं करो न विचार तो चिंता तू बेकार पड़े समय आइल बा जेल में स्वयं नारायण जी प्रकट भइल बड़े रामो जी जन्म ना ले हो जा लिखल कि भय प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी हरसुत मातारी मुनिमन हारी अद्भुत रूप विचार नारायण जी स्वयं आइल बड़े कौशिला माई कहली तो लड़का बन गेले वही कृष्ण जी के बेरा स्वयं नारायण जी आइल बड़े सारी बात बता देले कि हम बालक बन के जब आ जाए स्वयं वसुदेव जी उठई हो पारदार में सूत जाई हाथ के हथकड़ी खुल जाई पैर के बेड़ी खुल जाई जमुना जी के पार होई हो गोकुल में जाके धो दी हो आयात शक्ति जगदम्बा जकरा के वैष्णो देवी भी लोग कहेला पुत्री रूप में जसोदा जी के लगे सुतर है जसोदा जी लड़की रही उठा के लेके आ चली लड़की के लड़का हो जा छोड़ दी एगो सोहर तो तने लेदार